विनोदिनी नंदनुते गिरिवरविंद शिरोधिनी वासिनी विष्णु विलासिनी जिष्णुनुते भगवती हे शिथिकंठ कुटुंबिनी भूरि कृते जय जय हे महिषासुरमर्दिनी रम्यकपर्दिनी शैलसुते যেমন নিমাইয়ের রাজ্য তেমনি এখানে প্রচুর মা কালী এখানে আছে। মহিষ কালী থেকে শুরু করে বামা থেকে শুরু করে সবাই আছে, তাই তো? বামা কালী, তাই তো? বামা কালীর নাচ। সবারূঢ়ে নীল নীল গলোচনে त्रैलक्ष्यं ते दिव्ये कालिकायै नमस्तुते अयि जगदम्ब मदम्ब कदम्ब वनप्रियवासिनि आचरते शिखर शिरोमणि तुङ्ग हिमालय मदनिजालय